हरा हरियर चूड़ी आए जीजा हमरो के ले आई ह। ए सुन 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 रुक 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 रुक। और भाई का हाल बा? ठीक बा। और सब बढ़िया नु? बढ़िया बा। अरे यार एक महीना से हम सुफला नहीं खेला उकत यार। नहीं खा जाना तो कर बियाह न हो गईल, 1 महीना से घर ही में रहता सारे। ओकर बियाह हो गईल, हमसे बतैबो ना कैलस। अरे हमरो के कहाँ बतैले रहलस। अच्छा मिले दे सार के बता बता। और देख का आ गए हम सुफला। केने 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 और देख का बता। आबे दे सार के बता बता। ए रुक रुक रुक, हेने सुन हेने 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 हेने। का रे सुनिया की तोर बियाह हो गईल, 1 महीना से तू घर ही में रह तारा। तोहरे लगे तो बानी हम। अरे जाना तारे है एगो नया माल पटोले बा, फोटो ले आइल बा। दिखाओ तो कैसन बा। अरे छोड़ मर दे, छोड़ रहे दे, का देखबे फोटो। अच्छा एक बात बताओ, तोर नया नया बियाह भइल बा, भौजी टाइम से देतिया नु? का? अरे मर्दे इतना चौकत का है बारे, खाना पीना के बात होता। खाना उना टाइम से बना के देतिया नु? हाँ भाई लगा था कि फोन केहू के आवता। कोई ना देख ले। लगा था बाबूजी के ह। ठीक बा हम आवता नहीं। ठीक बा जो भाई जो, नया भौजाई से चाप के मजा ले। ठीक बा भाई चल। चला हो। कबे से फोन करतनी अभी ले सुफला ना आई। जब से एकर बियाह भइल बा तब से एकर रहन लूट समझ में हमरा आवत नहीं। गोड़ लागे थे भगन चाचा। खुश रह बाबू खुश रह। अरे बाबू राम सुफला के देखला? राम सुफला ताड़ी पियत अपने दोस्तन के संग। अरे साला ई लागता हमरा के दिए ना दी, बुढ़ारी में हईसन हईसन साला हमरा सुने के मिलता। अगर होई तो ओकरा के भेजिए जा। ठीक बा ठीक बा। कि आ गइले मुहिम के लड़ाई लड़के बड़का काम करे गइले, बड़का ई सारे काम करके आवता रे। अरे तारा कुछ और रहेला ना का हो, बस खाली हमारे पे चिल्लात रहेला। हां अरे का हो भाई, दोस्त भी फोन पे फोन करो तारा। हां आई करके लड़का को समझावो तो लोग कहत चिल्लाते बारे से। अरे हम माने कहत तो हम चिल्लाते नहीं ना, बताओ। ठीक भाई जा घरे जा, तू घरे जा। कहना का करी साला जिंदगी में साला कहीं के डूब के जन संगत बानू साला के बर्बाद कर दी हसन दुनू नीति सभा दीपिका मिल के ताड़ी पिया तरह जाके बबुआ ताड़ी। और समझाओ तो गर्मी आट रहा हमारा पर। बड़ा गर्मी बा। एगो तो बाबूल हम परेशान हो गइल भाई। आ कहां बैठ रे? एक गिलास पानी लेके आऊ। का करत रहो? हमेशा चिल्लाते रहे, पता नहीं काय पानी दे सुबह सुट के। बोलबो पानी लेके आऊ। अब तानी सब चिल्ला के दिमाग हड़िया दिया है। ला चिल्लाता हूँ का? काहे? पी लो भर पेट, ना मिली बाद में। दर ले लो जो कहली। का पाउडर? पाउडर का हो गई? घमोरी हो गई। ठीक बाटे। का ठीक बाटे? आ जाई। कहिया आई? आज आ जाइए। जब मर जाएम तो आज ही जब कह देनी नु कि आ जाइए। ना आई, हमरा पता बा। पता न कहाँ ध्यान रहले, दिन भर इधर से इधर छिसुआल बोलेला। हमरा ये नहीं समझ आवत, एगो साल हम कोरोना से परेशान बाई, एगो तोरा से परेशान। पता न हमर तो करम में फूट गए एकरा से शादी करके। दिन रात सिर्फ बकर बकर बाप बेटा करत रहे। के पेट में खाए के ना कुछ और खाए के शादी करके ले लो। हमारा नहीं के मालूम कि तोर बाबू माई कैसे रहेला, तोर भैया रहेला। तू देखले बड़ा ना ऐसा झोपड़ा में शादी करके ले ले बड़ा और कहता महल में हई हमारी। हाँ हमारा मालूम बा कि तोर बाबूजी ताजमहल में रहेलन। ना तू देखले बड़ा ताजमहल? ए राम सुफल, अरे घाटवा में का होता हो?
जब देखा तब तू लोग दोनों जाना लड़त रह तारा लोग। सुबह से कहतनी पाउडर ला दा ना पैसे नहीं खे हमरा खातिर तो पैसे नहीं खे। आ जाई ठीक बा कहिया आ जाई? कहत इनु आ जाई। अरे कहाँ बारा हो? अरे घरवा में का होता? काहे हाला कइले बारा लोग हो? आ जी बोलो ठीक बाटे। अरे तारा लोग के हम बार बार एको बहरी गर्मी आ तारा फिर हमें घरों में लौट रहा तू। हां बाटे बाबूजी। अरे काहे लौट रहा लोग हो? कुछ ना कोई ना लड़ी तो। अरे बाप! अरे बाबूजी बोले अरे बाबूजी का थिएटरवा ऊपर हो गइल। अरे बाप रे बाप! अरे मार रे! चले के ये लोग पटो जान लेली हमार। अरे बाप रे बाप! अरे जय भगवती! अरे शांत रह। माने काय चाहती है से बताओ ना गोटे जाके ढोले बहुत टाड़ी पियता दी। देखो हमरा पे मत बोलिए पहले कहतनी आए हमरा गई। अरे बाप रे बाप! हम तो नहाए खाट जाई रही हां लेकिन ये दोसर डरावा चलते कनी के। हमारा बाबूजी से बुझाता कि तोरा दुश्मनी बाटे। हमरा कह रहे दुश्मन। अरे का नहावे काम जाई बताओ। नालाई बाबू चलो। हमर पाउडर लेके आवा पहले बाद में नहावैया। माने यहाँ हमरा दवाई के पैसा नहीं खाएगा तो पबड़ा किना तो दे कहां से पैसा है तो पाए के के। बुढ़ारी में जी के आया देख का कहती है। क्या कहत? मन हम मर जाई। अरे ये कहते समर बाबू के। हमर मर जाई। जी के मन अभी हे दिन रह गला सुने के। ना ना बाबूजी ना। बताओ। ना तेल इस पर मारा जा। चलो बाबूजी चलो। साबुन नहीं है रे। हाँ आई बा। देख बा। चलो। अरे का करे रे? अरे साबुन लेके आओ ना। ले क्या बताई? मार लेट कइले भाई। लो लगा के दबाओ। रुका। लगाओ ठेला ही निकल। मार कीजिए। लो ओए अरे का करे रे? मुंह में डाल डाल मुंह में। अरे लागत तो उठा के मुंह में डाल है। तू हाँ में लगा बतानी। ठीक बा बाबूजी ठीक बा। हाँ। जा तानी काम ढूंढे ठीक बा। अच्छा सुन रे खाना दे दिए बाबूजी के ठीक बा। ठीक बा जाता नहीं बाबूजी ठीक बा। ठीक भाई यो जा तारे नु तो कनी के संग दारू शराब मत दियो। 2 गोटा का बिगाड़ दी हंसन और नीतीशवा दीपिका मिल के बोरे बोरे कह टला हो सुन जा के अठी बाबा हो दोनों संग जाके पिए तरनसन। बैठा बतानी नहा के तब देम खाना ठीक बा। ठीक बा जो जाई ब्लॉक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता। ये जी पता है कोली बलमुआ कहाँ भतार कार्ड। अरे सूरज भाई है ना वो। का हो गई? अरे यार बाबूजी परेशान कर दिल बड़ा ना एगो तोर भौजाई परेशान कर दिल बिया। का बात का बता ना। ले पैसा अब बाजारी से एगो पाउडर लेके आ जो धर। हमें से पैसा बाची कि ना बाची? बाकी तो रख लिए ठीक बा। अच्छा हमरे लिए कुछ करा था? एगो साली बिया ओकरे ले बिया करवा दे एकरा से बेसी का अरे कर भैया ये काम करवा देना। ठीक बा लेके आओ था। ठीक बा ठीक बा। अरे भाई गर्मी इतना काहे होता साला अपग्रेड साला राम सुखला नहवा के गइल ह आ उ गइल नहाए। साला बड़ा गर्मी होता घरवा में यार। आ हा बड़ी गर्मी बाबा पूरे बाप है का हो पाउडर हो के अरे कतना गरम होता रे का हमरा के लगा ले साले पूरा दे लागत खजूली खानी हो गई बा एकदम से। अरे बाप रे बाप आई हो दादा आई बुढ़वा सारा पाउडर खराब कर देख लगा तो बुढ़ारी में का करी बिहा करी दोबारा। अरे एक बार पर तो बाप किन के दे रहा काई पाउडर बा ना हमर भतार किन के ले रहे कितना मेहनत से मंगैले रही कितना लड़ के झगड़ के उ बात का हमरा बोला रहा कहां भाई दिन रात। अरे हाय बाबूजी का कोइले बरन ले कनिए पाउडर तई बाबूजी कैसे लगा ले लन? हमरा का पता कहां रखले रे इस पाउडर बा? पलानी में रख ले रहे और कहां के साथे जाई लेके का।
अरे बाप रे बाप। अरे बड़ा टिक कहाँ से किन ले सर कामना दुकान बैठे किन के ले सर पूरा डे गर्मी से हमें जरा खजूरी पूरा डे इतना गर्मी बा दुकानी से लेके आइल बानी का दुकान पे चल दुकान पे चल पता नहीं कहाँ से इतना गर्मी होता है हम लठिया दे ला ला ना सुबह सुबह उठ के बकर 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 चलो। करते रहे। अरे क्या करता देसी चल तारा चलल नहीं खिजात बुढ़ारी में उम्र हो गई तो हाँ, तो बुढ़ारी हो गइल, पटवा के ले पीना हो गइल। पटवा लाओ अरे पटवा कहाँ गई खजूरी का पाउडर से कार होला पूरा दे साला एकदम खजूरी हो गई हमारा चल अरे साला ये पूरा दे खजूरी हो गई अरे कुटवा ले आने कुटवा नहीं खेले कुर्ता पहन के जाइबा ना मत जाओ हम और कुर्ता लेके आ जाओ ठीक बा हम जाते ही लेके आओ जल्दी लेके आओ अरे लेके जल्दी आओ ना रे अरे क्या कर रही है ला थारा धर डिब्बा धर ले कुर्ता अरे पहनाओ ना रे लठिया कहाँ पर लठिया दे ला चल जल्दी चल चल अरे पौड़ा कौन दे सर ऐसे क्या करी सकते हाँ का हो गई वगैरह हाथना गर्मी होता है पौधे के काजू का खाई ना तू तेलवा देले होई काहे घबरा कौन चाहिए बोलियो का के ए बाबू मैंने आओ और देख का काहे खिसी आता रन ये देले बगरन का है के दे रहा और लड़का का बोल करे का मैंने क्या है पूरा डे खजूरी होता मैंने डे में पतोहिया खातिर ले कर रहा अब के दुकान पर साला देगा बेइज्जती करा उधर हमार चलवा देला सो हाउ देला सो अरे कहाँ भाई से अरे जल्दी का बोल बोली काहे चिल्लातई पाउडर ले आइलो हम कहते हैं सारे ठीक खड़े कर देते अरे क्या बोलते रह के क्या बोलते थे कहाँ बोलती है अरे मम्मी कैसन घर में ओकरा कहे मत तू नहीं कैसन घर में बियाह हो गइल मन नतिया के घर में भगवान सारा पाउडर बुढ़वा खराब कर देल को हुआ बता रे हम कल चल जाए भैया के बुला कर चल जो तू मरिया यहाँ पे नतिया चल जो हम हैं? सोचत हैं कि चल जोते जब तू दोसर का- बियाह कर ली तू का करबो तर जान छोड़म हम मरलो के बाद आ जाए तोर सपना में नाती कह के हम जाता नहीं भाई के बुला के मर मुआ ना कह के